अच्छा ज्योतिए ब्रांड हो तो यादव जी के सुन रे। सही में बुझले ठीक है। केतना बताइयो तोरा यादव जी के गुण रे। ज्योतिए ब्रांड हो तो यादव जी के सुन रे। अच्छा 56 इंच के ओकर ओहो 56 इंच के ओकर हो के छाती रे। अच्छा होबै उमर खाती रे कि हम तो यादव जी के चुनबै जीवन साथी रे। होबै उमर खाती रे समझाइयोगे हम तो यादव जी के चुनबै जीवन साथी रे। हम तो यादव जी के चुनबै जीवन साथी रे। हमारा बनहल के छौरी अपन दूल्हा भर गे यार से तुम्हारा